रहि रहि के बोलत हे माने नहीं कहना। ले जा ताल खोर, ले जा पताल खोर, लछना के ओरे ओर, रायपुर के कोरे कोर, तरी दी। सिर्फ कलाकार मन बर आय। अच्छा। ये ह कलाकार ला आर्थिक रूप से संबल बनाए बर, आर्थिक रूप से ओमन ला स्ट्रांग बनाए बर, उनकर मन बर उद्योग डाले बर ये सहकारी समिति के हम गठन करें। बैठे हावों तोरे अगोरा, कोन जानी कोने बेरा, हृदय मा डारे डेरा। जय जोहार संगवारी हो, राम राम। मैं सीएम मानिकपुरी अउ आज हमर साथ हवे छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायिका अलका चंद्राकर जी। मैम, आप मन के हमर चैनल बहुत बहुत स्वागत हे। धन्यवाद भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता दो, आज हम रायपुर में हवन अउ प्रेस क्लब में हवन अउ आज मैम मन के खास प्रेस मीटिंग रहिस हे। मैम, का ऐसे खास बात लेके आज आप मन के मीटिंग रहिस हे? ये हमन एक सहकारी समिति के गठन करे हन और ये बहुत अच्छी बात है कि भारत के और छत्तीसगढ़ के पहला सहकारी समिति बनत हेवय कलाकार मन के। अभी तक आप मन बीज के, किसान के सहकारी समिति, मछली पालन के सहकारी समिति आप देखे हो, सुने हो, लेकिन कलाकार मन के पहला सहकारी समिति बनने वाला हेवय। तो एमा ज़्यादा से ज़्यादा आप मन सदस्य बनव और ये सहकारी समिति के लाभ ल उठावव। अच्छा, ये समिति के द्वारा मतलब आम जनता ला भी फायदा होही कि सिर्फ कलाकार मन बर हे? ये सिर्फ कलाकार मन बर आय। अच्छा। ये ह कलाकार ला आर्थिक रूप से संबल बनाए बर, आर्थिक रूप से ओमन ला स्ट्रांग बनाए बर, उनकर मन बर उद्योग डाले बर ये सहकारी समिति के हम गठन करे हन। अच्छा, अउ का खास खास उद्देश्य हवे? एमा बहुत अकन उद्देश्य हेवय सहकारी समिति में हमर। एक तो मिनी थिएटर के एमा सृजन करे जाही और गांव-गांव, हर जिला में, हर कस्बा में एक-एक मिनी थिएटर बनाए जाही और मिनी थिएटर के जो संचालन करही वो पूरा लोक कलाकार मन करही। अच्छा, ये मिनी थिएटर जो आप मन खोलहू, वो पूरा छत्तीसगढ़ में कतना, मतलब कतना संख्या में होही? करीब ये हर बनने वाला हेवय, हमर हर जिला, हर कस्बा में बनने वाला हेवय। अभी तो 3 साल के अंदर 25 से 30 मिनी थिएटर हमन बनवाए के और बनाए के हमन कोशिश करत हन। अच्छा, एकर एक थिएटर के लागत लगभग कतना? लगभग 60 लाख के करीब एक मिनी थिएटर में लागत आने वाला हेवय। अच्छा, तो जेकर पूंजी लगही इतना एक थिएटर के 60 लाख, तो अउ आप मन आगे तो अब इतना एकर पूंजी एकर बर शासन प्रशासन से सहयोग हमन ला मिलत हवय और जमीन के, कहीं कहीं हमन ला जमीन के भी व्यवस्था हो चुके हवय, सहकारी समिति ला जमीन भी मिलथे, तो वो जमीन ला लेकर के हम एक मिनी थिएटर बनाने वाला हन। अच्छा। तो वो शासन प्रशासन के भी सहयोग हमन ला मिलही। ये लोक कला मंच के अभी मतलब मेन ब्रांच कहाँ रही? अभी तो सभी जतका कन जिला हेवय, वो वहाँ एक एक मुख्यालय बनही। तो ये सदस्यता अभियान हम शुरू करने वाला हन हमर सहकारी समिति बर कि जितना ज़्यादा से ज़्यादा हमर सहकारी समिति में जुड़ही सदस्य, तो ओला एकर लाभ मिल सकत हेवय। अभी एकर संस्थापक कौन हे? एकर संस्थापक हे दाऊ श्री अमित परगनिहा जी। जी। और सोच और ओकर ये दिमाग ओकरे लाए हुए हेवय कि कलाकार के एक सहकारी समिति बनना चाहिए। एकर मेंबर बर मतलब का का कैटेगरी? एकर क्राइटेरिया ये हेवय कि पहली तो संस्कृति विभाग से अगर चिन्हारी पंजीयन हवय, तो वो कलाकार एमा सदस्य बन सकत हेवय। और दूसरा जो अगर पंजीयन नहीं हेवय, तो वो जहाँ जहाँ प्रस्तुति दे चुके हेवय, शासकीय प्रस्तुति दे चुके हे, जैसे राजीव कुंभ या कोई भी सरकारी कार्यक्रम मंच, तो वहाँ से जो प्रशस्ति पत्र मिलथे, ओला दिखा करके भी आप सदस्यता ले सकत हव। और यदि वो भी आपके पास उपलब्ध ना हो, तो आप अगर जेन गांव में रहिथव और वो गांव में अगर जानकारी हे ग्राम पंचायतों से या सरपंच के द्वारा एक लिखित रूप में हमन ला मिल जाए, तो हम सदस्य बनाबो। और सदस्यता शुल्क 500 रुपये रखे गए हेवय और प्रवेश शुल्क 50 रुपये रखे गए हे और 500 रुपये वो सालाना हेवय। सालाना हे। हाँ। और जैसे मतलब ये मेंबर बने के बाद का मतलब सर्टिफिकेट वगैरह भी मिलही समिति के तरफ? हाँ, वो मिलथे ना, वो तो सहकारी समिति के जो उद्देश्य हवय और सहकारी समिति के आप सदस्य बन के ओकर एक एक पावती मिलत जाही ओमन ला। अच्छा। हाँ। और एखर से मतलब जो अपन कलाकार मन हे, ओमन ला रोजगार भी मिलही सर? बिल्कुल रोजगार मिलही, काबर कि हम लोक कला केंद्र हर जिला में लोक कला केंद्र भी खोलने वाला हन। मुंगेली जिला में तो लोक कला केंद्र शुरू भी कर दिए हन और ओमा जो प्रशिक्षण देही वो वहीं गांव के ही जो रहने वाला कलाकार हे वहाँ के, वहाँ के 5-10 किलोमीटर के आसपास के जो कलाकार हे वही ही प्रशिक्षण देही। आप मन के अभी तक के मतलब कतना संख्या में मेंबर जोड़ना हे, का उद्देश्य हे? हम तो चाहत हन कि यहाँ जितना छत्तीसगढ़ी कलाकार हवय, लोक कलाकार हे, चाहे वो वाद्य कलाकार हो, चाहे वो मानस परिवार वाला हो, सभी कलाकार एमा जुड़े, ओमन जुड़ही तभे लाभ ओमन ला मिल सकही। एकर जो संख्या जोड़े बर अउ का का उपाय करे हो मतलब? अभी तो शुरुआत करे हन, प्रेस क्लब द्वारा हम एक ये चीज ला स्प्रेड करे हन कि एक सहकारी समिति कलाकार मन के बनत हेवय। ये पूरा के पूरा, ये कोई लोक कला संघ नो है, ना कोई एनजीओ है, ये सहकारी समिति है। ये पूरा के पूरा पारदर्शिता के साथ एमा चुनाव होही, एमा अध्यक्ष के चुनाव करे जाही। तो पांच संभाग से बन करके, पांच संभाग बन चुके हेवय और पांच संभाग से एक अपेक्स बॉडी बनने वाला हेवय। तो अभी दिल्ली विल्ली तक हमन ला लेकर के जाना है ये सब चीज़ों में। अभी तक के बड़े बड़े कलाकार के बात करें तो कौन कौन जुड़ चुके हैं? अभी कलाकार में हम तो शुरुआत करे हन, अभी केवल पंजीयन करे में हमन ला एड़ी चोटी एक करे ला पड़ गे हेवय, काबर कि कलाकार हर जगह जगह में ही ठगात गए हेवय। जी, हाँ। तो बस उमन घबराए हुए रहिसे कि ये हर का बनत हेवय। तो बस अब ये सहकारी समिति बन गे हेवय, तो मोर ख्याल से ऐसे लगथे कि कलाकार मन अपने आप आकर के हमर से जुड़ही। जी, बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। ये बहुत ही अच्छा उद्यम लेके मैम मन चलत हे और एखर बर हम प्रार्थना करथन कि ये इसने आगे बढ़त रहे। मैं आप मन ला बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। धन्यवाद, धन्यवाद भैया। ये हमर संगवारी मन बर एक गीत हो जातिस। बिल्कुल, मोर बहुत ही पसंदीदा गीत, मोर जो दिल के बहुत करीब हेवय, वो गीत मैं आपके सामने रखत हूँ। बुले आबे रे भौंरा, मोर गली बुले आबे, बुले आबे रे भौंरा, मोर गली बुले आबे, बइठे हवों तोरे अगोरा, कोन जानी कोन बेरा, बइठे हवों तोरे अगोरा, कोन जानी कोन बेरा, हिरदय मा डारे डेरा। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। मैम, ये कभी एक वायरल गीत चलत हे, वो गा देते। अभी छत्तीसगढ़ के एक एक जुबान पे जो गाना चढ़े हुए हे, मोर सुकवा फिल्म के गीत, वो गीत मैं गुनगुना देत हूँ। रहि रहि के बोलथे माने नहीं कहना, रहि रहि के बोलथे माने नहीं कहना, ले जा ताल खोर, ले जा पताल खोर, लछना के ओरे ओर, रायपुर के कोरे कोर, तरी दियना, हाँ, तरी दियना ऊपर बाती परेंव ना। तोर बोली, तोर बोली नीक लागे गजामूंग तोर बोली। बहुत सुघर। मैम, ये गाना की रचना कौन करे? ये गाना तो बहुत पुराना है, मैं नहीं जानंव भाई रचना वचना ला, मैं गा डारे हूँ बस। हाँ, मैं सिर्फ गाने वाला भर काम करता हूँ। हाँ, ये पारंपरिक है, लोक पारंपरिक गीत है हर। हाँ। तो वो गीत ला मोला सौभाग्य मिलिस कि ये गीत ला मोला गाए के मौका मिलिस। और आज छत्तीसगढ़ के जन जन में पूरा ये प्रसिद्ध हो गए हवय। जी, बहुत बहुत धन्यवाद मैम। तो संगवारी हो, आज के हमर ये गोठ बात कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताओ। एक बार अउ हमर कलाकार संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मैं चाहूँ कि हमर ये जो कलाकार के सहकारी समिति बनत हे, ओमा बहुत जल्दी जल्दी आप मन सदस्यता लो, और जैसे ही आप सदस्य बनहू तो आप मन ला पूरा सहकारी समिति के पूरा लाभ आप मन ला मिल सकही। तो जल्दी आवव और कलाकारी के अगर आप फील्ड में हो, कलाकार के कहीं भी आप कलाकारी में हवव, तो आप मन आवव और सदस्यता ले सकत।